एक भाईड़ो हतो, तो वन्ने जाणो हमें हावरे। अरे। वन्नी बू तेड़वा। हाँ। जको वन्ने हाथे हालवा वाळो कोई नी। वणे चार पांच दोस्तां ने पूछी, पण वे तो हैंग पा नटिया कि भाई मारे आपरे हावरे जाणो है, मारी बुआ ने तेड़वा। हाँ। तो कि मैं तो नी हालों। हाँ। एक पछे गाम में एक वरे छोकरो हतो जो वन्ने कियो के थू हाले मारे हाथे। वन्नो दोस्त हतो। अरे। जको कियो के हाथे तो हालूं, तो के भाई खर्चो करनो पड़े। तो के खर्चो फुल, हाल मां हाथे। हमें बेई भाई ओटा ती हुआ रवाने, बेई दोस्त दोस्त आया सीधा घोड़ा माथे चढ़े ने आया सीधा हावरे तालाब माथे। हमें तालाब माथे आया के अंधारो पड़ी, अंधारो पड़ियो, पण हावरे जातो तो वन्ने आवे रातिंदु, रातिंदु आए जो वन्ने तो देखीजणो बंद। हमें वणे कियो कि हमें कीकर करां? तो बीजोड़ा ने कियो कि भाई हमें, मन तो भाई कोई देखीजतो है नी। तो के भाई तो घोड़ो थने हांकणो पड़े। तो वणे कियो के घोड़ो कई ओको थी हाकूं? मारे तो के पहला थारे करता पहला मारा फीज उड़िया था भाई। अरे। अरे थारो भलो वे, थने रातिंदो आवे। के तो पहला तो कहणो तो मने। हाँ। तो के थने तो हाथे नी लावत, वरे करनी बीजा ने हाथे लावत। हाँ। तो के हमें यो करो, हमें आपरो घोड़ा ने होज लियो। तो के हमें घोड़ा ने कीकर होजो? तो के मूं उतारूं पोती। हाँ। पोती फेंको। हाँ। जको जटे घोड़ा रे पग में अटकी जी, वो आपरो घोड़ो। अरे। हमें पोतियो फेंकियो। जातो सीधो अटकणो खेजड़ा रे गोडे। दौड़े ने बाथ घाली को तो खेजड़ो। वणे की करे, वो तो खेजड़ो है, तो के घोड़ो कटे? हमें के फेंको के। फेंकी पोती ने हाळो आयो जितरे भैया पा। अरे। तो सीधो भैं रे पग में। हमें दौड़े ने घाली बाथ के तो भैं। वणे हाळे पूछे, अरे बेंदू जी, अरे थे काव करो अठे? अरे के वणे की के मारी पोळ भी खले। अरे के मैं तो कोई कोन करतो, मारे हाथे एक ओ के तलाव है 30 फुट लंबू, अने मूं कूं के 50 फुट लंबू। तो के की करे, जको के मैं पोतिया थी मापा रिया के तलाव। तो के तलाव मापणा न करणा में थे घरे वदू। तो के हाँ वदू। हमें ओंधा दीकरा, कोनां रा हरवा घणा बई। जको मैं भैया रा पग वाजे जो पगे पगे हाले। उणे ठा तो के भैया सीधी मां होरा घरे जाई वन्ने की। हमें भैं रो पकड़ियो पूंछ जको सीधा घरे। घरे जाता सीधा भैं रे ठाण में। जाता खूंटा रे आपड़ी भाई। अरे के बेंदू जी, अठे काव करो? तो वो काव है धके? वो तो के है खूंटो। तो के मूं खूंटो वदू री। तो के कोई कोनी, आंगणे हालो, आंगणे। आंगणे गियो के धके पड़ी धान री भरीड़ी कोटी। जाता सीधी भेटी खादी भाई। बई। यो करे के बेंदू जी, यो काव भेटियां खाओ थे? तो के आ है काव? आ तो के कोटी है के बाजरी भरीड़ी। तो के मूं तो लक्ष्मी माता ने वदू। ओ, यू है काव? तो के कोई कोनी, हमें बेड़ाया हेटा बेयों ने। बेयों ने हेटा बेड़ाया। हमें वो हाथे आइयो तो, उणां ने बेयों ने बाटी घाल दी। जो हाथे आइयो तो वणे तो डबा डब मिला पाई पी उतारी बाटी। हमें पामणा आता जो हरमिस्ता हरमिस्ता खाता था। पामणा ने ठा तो आपां देखी तो है नी करी, दूर रा डला पा खवी जी जो हवले हवले खाता था। के जितरे मीनकी आई, मीनकी आई जो मैं थी सबूलिया में पड़ी तो होगरे जो लेते नी लगी। अने हाळे आवे ने की बेंदू साहब मिनी होगरे लेने गए थे, ध्यान को राखी। तो के मूं तो बाटी खाऊं। तो मैं तो ध्यान राखी ही कोई। तो लावे दीधो धोको, ओलो धोको। जो हमें के हाँ, मीनकी आवे खावा, जो थे ठोकजो, के हो। हमें सबूलिया में होगरे नी, जो हौजी कियो, हौजी जाणी रे पामणा है, नवा नवा। तो होगरू मांगे कोनी, हरमी। जो मूं इज मेल टी आऊं। हमें हौजी ठालता, ठालता हवड़े हवड़े मेलवा आया होगरू। पामणे जाणी आई है मिनी। पड़ियो ले धोको मां जो हगड़े हौजी रे मोत जाटकिया। हमें जाटकिया जब बई में हरमोणा, हऊ हरमोणी, कुकी नी, जब बई हरमोणा बाटी खावा रो कीधु, आलनो। हमें वा भूको, भूको जाइन हूतो। हमें हूतो ने थोड़ी आधी रात हुई। अरे। आधी रात हुई, भूख लगी। हमें भूख लगी जको कियो के, ए भाया, हो, पण हाथे दोस्त आयो तो, पण दोस्त ने कियो, ए भाया, हो, मन तो के भूख लगी, तो के भूख लगी, के हो। तो के मैं कीकर करां, थने भूख लगी तो, तो थे तो ता हवरे मोर जाटकिया पा, मैं थने तो वटे तो बाटी खड़ावे नी मैं तो। आधी रात रो। हाँ, तो हमें कीकर करां? तो के एक काम कर। के था होरा दुकान है? के हो है। तो दुकान रे में वळे थू सामान वे, में घणी पड़ी आवी, वायरा खाई जाओ खापरा। तो दुकान में वणो कटी में ताळो दीदो एड़ी तो। दुकान हती थेपड़ा वाली। तो के काम कर, आ दुकान है थेपड़ा वाली। तो हूँ माथा बे तीन थेपड़ा अड़गा लूँ, थू में वळ। में वळे थू खान पसे मारो पोतियो दूँ। तो मूं पोतिया थी थने तोणे पासो बारे पोत दूँ। तो के हो। हमें वो तो वळी बे-तीन थेपड़ा हळगा ले रा। मैं वळी मैं ठोकिया, मैं दी गाळ, मैं कोपरा, मैं खासा भला कोई रा कोई दुकान में दी हगी रा खंडोण। मैं खंडोण जड़े तो हाथे आयो तो दोस्त, वणे भाई आन परी आई ऊंग। वो तो परो ऊंघाणो। वणे तो मैं खावा री हजे राखी जड़े वणे भाई परो ऊंघाणो। हमें ऊंघाणो जरे की वणो नाम तो तेजू। तेजू। जको हमें वणे कियो तो कि तेजा मने कहे के पोती मैं नाखूं, तो दाबे जरा मने यो केजी खाली अतरी आवाज दी के तेजा तोण अतरो केजी तू, जो कि मूं थने आती बार तोण के हो। हमें वा पोती घरे, वो तो पोती घरे हूतो, ऊंघ ली। वणे एक आदमी पोती घरी के तेजा तोण, तेजा तोण। के वो तो ऊंघ लिए, वो का तोणे। हऊ जागी। ए छोकरो, हाँ। ए कालो आपरे दुकान में का जागू, का भूत जागू पो के का भूत। हाळी कियो के हमें जागू है भूत। थने तो आवे बई बातो। इसी। के नाई काली। के पोर पोर वे के वो करे कुकी। वो कुकी आड़ो, जड़ो जड़ो भूत जागू। वणी भूखे मरता री कटा गळ ने कोपरा हले रा ठोकिया हाथ वाले जको कपड़ा गळो बैठो होके का उठा। वो कुकी जको वो मैं, वो तो वणे बारे हूतो वणे तोण वारो के, पण वणा घर रा तो मैं इंडी गेट चालू हुआ है घर रा, मैं हाळा ही जागा ने होरो ही जागो, है घर जागो। हमें के मैं तो के पक्को भूत जागो, हमें कीकर करो? तो हाउजी हवले हवले कियो, ए छोकरा, तू जाइन भोपाजी ने लेन तो आवे कोनी? तो के भोपाजी ने लेन आऊं? हाँ। हमें हाळो जी तो फारे करता ही बुलेट हरू ने सीधा नाटा दे भोपाजी ला। हमें भोपाजी रे घरे गियो। हमें भोपाजी रे घरे गियो, भोपाजी ने हूँ गळिया जगाई, मासा माथा ठोकिया, ए भोपाजी, ए भोपाजी, अरे कुण है रे, कुण है? अरे तो मूं हूँ, मूं। तो के कीकर आयो? के मारे तो दुकान में भूत जागो। थारे दुकान में भूत जागो? 1 मिनट मने आको भाळवा दे। हमें नी जे भाळी, हूँ गळी आको हमें भाळी। ओहो, 100 टका के भूत है मैं तो। हमें कहो तो मने तो ठेठ घरे आवणो पड़े थारे विधि करवा। हमें भोपाजी ने सड़े बुलेट माथे जको आया वटे। हमें जतरे थाई गाम रा ही भेळा पाबू। थाई गाम रा भेळा हुआ, बाळे ऊपर वे ने मैं के भूत केड़ो है मैं। वणे कियो रे बारे तो गाम रा भेळा हुआ परा। हमें ताळो खोली दुकान रो, ओपरा तो मोकड़ झाटकी सु। हमें भोपाजी घणी हरी अगरबत्तियां हलगाई। हमें एक हाथ में तो अगरबत्ती और पूड़ो ने एक हाथ में सिपट। के भाई मूं हवले हवले दुकान रो दरवाजो खोल, वणे कियो। तो के मूं मैं वणूं। तो के बाळे नो मैं केड़ो भूत है के थारे? न बे, मने ठा है के भूत ओजो घणो थारे दुकान में के। आज ही जागू नवो। ओ, हमें वणे कियो, वणे मैं ऊभी ऊभी, के आज तो आपरा मोकड़ बोंगी। एक पड़ी तो बेसन नो कटो, जो कीधु ढगे खवो, खवे कीधु। हमें के जको पहला गळो काढ़ी के, वणी मोटो गो बेसन नो कटो। आवळे, आवळे, हमें भोपोजी काढ़ियो गळो। आवळे, आवळे काढ़ियो, मैं जाता ने कीधी हाकल। का जतरे तो बाई बारो करता ही हाकल ने हतो बेसन नो कटो। ठोक गयो, है जी, भोपाजी नो रे, मैं बाई। ने भोपोजी तो अगरबत्ती ही ठोक दो बटा, गादी पहला। थोई बटा। हाँ, मनक भी नाल ठोक दी। मनक के कियो भाई, ये तो भूत के बाजू है की। हमें मनक तो पड़े पड़े नाटा, आधा तो नाटा अटियो, आधा नाटा अटियो। हमें हऊ तो है कोती पहला मैं जल्दी आड़ो दीधो। घर में वळतो ही। कोपा के दुकान में तो भूत ओजो घणो है। के भोपाजी नवाड़ी अतरो मोटो भूत है। ये नी ठा के तो मैं पामणा आता। हमें कीकर करनो रियो? हमें है घर रा भेळा हुआ ने मैं है गाम रा तो परा गया। ने मैं घर रा हुआ बारे। हमें के दुकान वाला में ती भूत बारे आवी, अब ताळो खोलन मुंह पर हूँ के छोकरा ने के ताळो खोलन मुंह पर तो मैं भूत बारे आए है घर रा ने खाई। ये तो जमाई सा में आटो खेरता खेरता बारे आवे। हैं घरे की आओ पामणा थी। तो के मुई सतो के। तो पछे थाने थी मैं कां लेवा वळी था? आखो गाम घेर भेळो परो कीधु थी। पेला कहणो तो सही जी मने। तो थाने अतरी भूख लगी, भूख लगी सदी, तो मने परा कहता जको मैं थाने पी खवाड़ता बाटी। थार मूड होतो कोनी। तो के ना हो, इयो कोनी हो। तो वरे की करवे? ए हे। धन्यवाद सा, ओ चुटकुलो आपने अच्छो लागो वे तो लाइक, कमेंट, शेयर करजो और मारे चैनल ने सब्सक्राइब करजो। गलती हुई वे तो माफ करजो। धन्यवाद सा।